पंचायत सतका चक्क दे विच अज्ज वार्ड नंबर 1 पर गल्ल करचै ते अज्ज गणतंत्र दिवस पर सरपंच होरें इक लोकें गी तोहफा दित्ता। अज्ज उत्थै डीप हैंड पंप लोआने दा कम्म जेह्ड़ा ऐ शुरू कराया सरपंच रमनदीप ते कन्नै गै समाज सेवक सोनू किंग होरें जेह्ड़ा ऐ एह् इं'दे प्रयासें कन्नै जेह्ड़ा ऐ अज्ज डीप हैंड पंप इत्थै लग्गी ऐ। लोकें आखेआ कि 55 ब'रें दी जेह्ड़ी समस्या ही पानी दी, ओह् अज्ज हल होई गेई ऐ। हून लोकें गी जेह्ड़ा ऐ बड़ी जल्दी पानी मिलना ऐ। दिक्खो लोकें दा केह् गलाना हा और कि'यां उ'नें धन्नवाद कीता इं'दा। थुआढ़ा? मेरा नांऽ जी उत्तम चंद। कुत्थूं रौह्ने आह्ले ओ? अस इत्थें रौह्ने आह्ले, इत्थें असें कोई 50-55 साल होआ आए दे। सानूं पानी दी बड़ी प्रॉब्लम ऐ, अज्ज तक सानूं पानी निं मिलेआ। ते अज्ज कोई सरपंच होरें भाई बड़ी इं'दी मेहरबानी, जेह्ड़ा इत्थें अज्ज सानूं एह् इ'यां ते खुशी होई ऐ। बोर लग्गा करदा। बोर लग्गा दा ऐ। ते चलो हून शायद पानी सब मिली जा सानूं खु'ल्ला। ते इ'यां असें दूरा दूरा पानी लेई ढोते दा, राजबागा दा ढोते दा, बरनोटी दा ढोते दा। ते भाई इं'दी बड़ी मेहरबानी, असें बड़े सोह्ने हून है कोई साल लग्गे दा। मैं नरेश कुमार, पंच सतका चक्क, वार्ड नंबर 1। सब तों पैह्लें मेरी और सरपंच दी तरफों गणतंत्र दिवस दी सब तों मुबारक, पूरे देशवासियों नूं मुबारक। तो इस खुशी दे ध्याड़े उप्पर इक मेरी वार्ड च इक खुशी दी गल्ल ऐ कि मेरी वार्ड च बोर लग्गा दा। इ'नें लोकें गी बड़ी प्रॉब्लम सी, बड़ी समस्या ही कि इ'नें पानी दी बड़ी दिक्कत ही। जदूं दे इत्थै र'वा दे, इ'नें गी पानी कोई ओह् निं ही। एह् कदें भट्ठे परा लैने जंदे हे, कदें कूह्लें दा पानी लैन जा दे। ते अज्ज सरपंच साह्ब होने दी बजह नाल इत्थै हैंड पंप लग्गा दा ते असी पूरी वार्ड, पूरी पंचैत सरपंच साह्ब दा बहुत बहुत धन्यवाद।